भौजी के मन करे खाए के खटाई, एही से चुअत लार बा। एही से चुअत लार बा। झुनझुनवा ले अइहा ये बालक नया समाचार बा। झुनझुनवा ले अइहा ये बालक नया समाचार बा। भौजी के मन करे खाए के खटाई, एही से चुअत लार बा। एही से चुअत लार बा। झुनझुनवा ले अइहा ये बालम एही से चुअत लार बा। झुनझुनवा ले अइहा ये बालम एही से चुअत लार बा। हो जाई डोली लेके आओ ना तो झमेल हो जाई। डोली लेके आओ ना तो झमेल हो जाई। अरे नैहर में लागल बाने गहकी जेवानी पिया सेल हो जाई। इता नैहर में होई त नैहर में लागल बाने गहकी जेवानी पिया सेल हो जाई। सखी के भतार हमर मिलल बा नमूना, हमारा कपार पे बनाला झुनु गुना। ढेर जानी बोल बतियाव, हमर मिलल बा नमूना, हमारा कपार पे बनाइल गुनु गुना। हे अकेले हावेली अंगू के खेलावेली हो नावेली हो। बाणे सोनिया में हो खोज के ले आइल बाणे सुंदर दुल्हवा हो। खोज के ले आइल बाने सुंदर दुल्हवा हो। पापा के तखिया में लगे मधुमक्खिया हो। पापा के तखिया में लगे मधुमक्खिया हो। आ खोज के ले आइल बाने आ सुंदर दुल्हवा हो। खोज के ले आइल बाने सुंदर दुल्हवा हो। कहवा से देव पापा कार मारुति हो। कहवा से देव पापा आकार और मारुति हो। हमहू तरहबी पापा भले कुंवारी हो। हमहू तरहबी पापा भले कुंवारी हो। कहवा से देव पापा कार मारुति हो। कहवा से देव पापा कौने नगरिया हो पापा। कौने खसुरवाए पापा।
हमारा के हो तेजल पवन गलती कैली हो पापा कि हमारा के हो तेजल पवन खसुरवाए पापा अंधारावा से निकलल। दोस्तों लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए, हमारे चैनल को फॉलो जरूर करिए। फिर मिलते हैं नेक्स्ट ब्लॉगिंग वीडियो में। बाय बाय।